नमस्कार। आप लोगन के भोजपुरी दर्शन यूट्यूब चैनल में हार्दिक स्वागत बा। आज के ई वीडियो में आप लोगन के जानकारी करावल जाता कि नेपाल में भोजपुरी भाषा और अवधी भाषा के सीमा कहाँ बा। तो देखी ई बोर्ड में लुम्बिनी सांस्कृतिक नगरपालिका लिखल बा। ई लुम्बिनी सांस्कृतिक नगरपालिका नेपाल के लुम्बिनी प्रदेश के रूपन्देही जिला के पश्चिमी मोहड़ा पर पड़ाला। यहाँ से भोजपुरी भाषा के सीमा समाप्त हो जाला। पश्चिम के तरफ ये देखिए, ये सड़क सीधे पश्चिम की तरफ निकलल बा। ये सड़क गइल बा कपिलवस्तु जिला के तरफ और यहाँ एक पुल बा। ये पुल कोठी पुल है। ये कोठी नदी के ऊपर ये पुल बनल बा। ये देखिए, ये नीचे कोठी नदी है। यह कोठी नदी है, देख ली ये नीचे कोठी नदी। कोठी नदी से पश्चिम के तरफ अवधी भाषा के सीमा प्रारंभ हो जाला और ये नदी से पूरब तरफ रौतहट तक भोजपुरी भाषा के सीमा बा, भोजपुरी भाषा के क्षेत्र बा। देखिए, ये है कोठी नदी। एकले में कोनो बहुत बड़ा नदी नाई बा। एक ठो घोला मेर के भी लौकात बा, लेकिन ये कोठी नदी हो। ये नदी नेपाल के भोजपुरी और अवधी सीमा के जोड़ले बा। और वहाँ बोर्ड में देखिए कितना सुंदर दृश्य बा। और यहाँ से कपिलवस्तु जिला प्रारंभ हो जाला। ई नदी के पूरब तरफ रूपन्देही जिला बा, पश्चिम में कपिलवस्तु जिला बा। जौन प्राचीन कपिलवस्तु गणराज के राजा शुद्धोदन रहलें। वहाँ के बेटवा सिद्धार्थ गौतम जौन विश्व में एक महापुरुष के रूप में स्थापित भइल बाटी, वो यही क्षेत्र के रहली। यहाँ देखी, ये शुद्धोदन गांव पालिका कपिलवस्तु जिला में महाराज शुद्धोदन प्राचीन ऐतिहासिक गणराज कपिलवस्तु के महाराजा शुद्धोदन के नाम से गांव पालिका बा, जबकि कपिलवस्तु जिला यहीं से प्रारंभ होला। अवधी भाषा के सीमा भी यहीं से शुरुआत हो जाला। आगे अगले वीडियो में आपके और कुछ जानकारी भी मिली। तब तक के लिए धन्यवाद।